बच गया, वो काट, बैठ दे। हाय राम भगवान। मोय तो कहे ऐसी फिर सबेरे से ना तो उठतन बनत, ना उठबे की इच्छा होत। और बहुत दिन हो गया है। जब फिर ये उठी कि नहीं उठी, उठ तो आई है महारानी। अब बताओ, मजूर लगाओ, तक आओ पैसा देने, घर में तो चार पैसा है नहीं है। मैं कहाँ से मजूर लगा दूँ, कहाँ से धतूर लगा दूँ? अगर जो 300 रुपया मजूरी देऊँ, सो 300 रुपया को पतो चले, ले आऊँ बाल बच्चा ना, सो का 10 दिना खे हैं। एक काम करत मैं, ये यहाँ काहे ना पठे दूँ कुआ पे। सो जई जे है, सो जई उते काट है कछु, पे मैं पछाए से जाऊँ, वो संगे जी चल है। ऊ देवर हाँ तो आने ही ना कहानो, ऊ गओ बाहर सो उते करत है रोज। ओ प्रिया, अरे बाई हो जा महारानी तैयार जल्दी, कर जा कुआ खेत का। का प्रिया, ए प्रिया, अरे ना हो मरे। हाँ जिज्जी। अब का कर रही महारानी एते? जा कुआ पे काट लगता ना मना। कुआ पे काटबे जाने सो, अब मैंने चाय चढ़ा दी, अब चाय तो पी लो, फिर दोई जने चले संगे। मैं बाद में आउत, ते जा पहले मेरा ढोर बछेरो को देखे, कुकर सानी भूसा और गोबर ओबर। वो तो बात ठीक है, वो तो तुम कर लो, लेकिन कटाई अटाई कौन मैंने करी है कहूँ? सो जैसो बने वैसो काट, जित्तो बने उत्तो कर, लेकिन काट, काट वो सीख, अबे सीख ले, बुढ़ापे में नहीं सीखना, ठीक है? ठीक है जिज्जी, अब मैं चाय छान ले आऊँ। मैं छान ले आऊँ, पन बेसरी ते चली जा, ये तो चाय को बहानो लेके बैठ जा। तो जिज्जी चाय तो पी लेन दो। मैं कह रही चाय पानी जो कछु आग लूगर करत को सो लेता हूँ, ठीक है? ते एक काम कर। जिज्जी चाय तो ले आ। लो रे, पर चाय को देरो होगा। उहाँ भेज दे पहले। अबे नहीं बनी है सो चाय। चढ़ गया चूल्हे पे। चतुतिया कहाँ रख रही जिज्जी? बताओ तू की के लाने? ले पकड़, जो थैला, वो जो हंसिया काटबे के लाने, वो जो साड़ी है, सो तई नहा धो ले, वो अपनो काम ना बनो होता ही, सो अब तो होता ही रहना है, ठीक है, जब तक कटाई नहीं हो जाना पूरी। और काका कमरा की सफाई मैं कर आई। जिज्जी, मैं होते अकेली रहे हूँ। काहे अकेले यहाँ कौन है? नहारा बंदे से तो खा ले, और सुटका थोड़ा सुटका के जाए कोई। तो भैया भी भेज दो संगे, दो जने कटाई करो, जो तुम आज जो रोटी पानी। भैया नहीं जाने, भैया कर के पड़ गए। चल हट, भैया चार दिन तो उठा देनी भाई, ऊपर से कट मारा नहीं काट में भेज दो भैया के लाने, नहीं शर्म नहीं आई तुम के में? 5 मिनट में अकेले भैया है मोर, ठीक है? बढ़िया है। वो करे तो 10 लगा दे छुट्टा। देख तो जा जिज्जी कैसी है, चिल्ला चिल्ला बिल्कुल सब हम बतावे जाती। वो बगल में मुई गर्लफ्रेंड आ, तूने वो सुन ला हुई है। हाँ, हाँ, उकी तो हर काम के लाने तबीयत ही बिगड़ी रहत है। तो दुकान पे पहुंचा दो सामान लेने के लाने, सो कहूँ पेट दुखात, कहूँ पाँव पिरा रहे। अच्छा, कौन तोरे बाप लिया के धर देत है, ठीक है ना? हमसे ना पचर पचर करिए, तोरे बाप की कमाई नहीं खा, ठीक है? और ज्यादा है सो ही सब बात अलग कर ले, अलग कर ले, चूल्हो से काम हो, चाहे जो कछु करत रहियो, भाग दे से। कछु जरूरत नहीं है जिज्जी बंटवारा करवे की, जा रही मैं कुआ पे। हाँ, जा। अरे, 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 अरे। ओ मुई मताई रिया। लंगड़ी हो जाने मुँह तो लगत आज तो मुँह है ना, बिल्कुल एक पाँव गवा देने अपनो। का बता जी, सही में मुँह तो इतनी हैरानी है, एक तो जी इतनी मोटी मोटी धुतियाँ, और घर से बाहर निकरो सो मुँह ढांक के निकरो। बताओ तो, मुँह ढांके थी सो गिरस से और बच गई। एक तो चप्पलें नहीं है मोय लो, बताओ तो रोज की, अब रोज की चप्पलें होती तो बढ़िया निगत बन जातो। अब जे पहने अपनी ब्याह की चप्पलें, एक ठैया बदिया टूट गई थी, सो ही में पिन लगा ला, सो बेई चला रही मैं। अब पैसा होते सो ले लेती, और जिज्जी से कही थी कि दो तीन धुतियाँ लेवा दे, मोय पतनी पतनी जी में मुँह दिखाए आर पार है, घूंघट भी कर लो फिर भी दिखाए सामने को कि हाउ कहाँ जा रहा है, कहाँ नहीं जा रहा है। लेकिन ये जिज्जी को तो सही में कछु आसरो नहीं है, वो आदमी से तो कछु कह ही नहीं सकता। वो तो जितनो कमाऊ सो ही है नहीं पूछ पाउत, ओई के खर्चा नहीं हो पाउत पूरे। और बताओ तो दिल्ली डरो विदेश है कमाए के लाने, कमाऊ तो 1 रुपया नहीं है, और लुगाई की बिल्कुल चिंता नहीं करत कि लुगाई गाँव में रहत है, खात है, पियत है कि का करत, जी रही कि मर गई। और देखो तो अगर पाँव टूट जातो मोरो, सो जिठानी कहती कि आहा, देखो तो काम से बचबे के लाने या पाँव टोए के धर लाओ कि काम ना करने पड़े। जो तो कहती ना कि हाओ, देखो तो पाँव टूट गओ, सो चल हॉस्पिटल दवाई ववाई करवाए दे रही। अरे राम का बता जी, सही में हर जगह हैरानी हैरानी है। ना होते सासरे वाले संग देत, ना मायके वाले। बताओ तो जिज्जी हमारी इतनी कालसी लगत, मुँह इतनी दुष्टन है कि उन्हें सुबह सुबह से मोंदरा से पहुंचा दो कि जा जो है हंसिया और एक धुतिया ले जा, उते कटाई अटाई करिए और रोटी पानी मैं लेके आ जाऊँ। जो तो है नहीं है कि सुबह सुबह से ले बहू, ले बेटा, चाय पी ले और चली जा फिर कटाई करिए। हाँ, खावे पीवे की तो बिल्कुल चिंता नहीं करत कि बेचारी टिड्डी सी है, सो कहूँ मन ना जाए। ओ मताई रिया, देखो तो कैसो डरो टाणो भाणो सो। मैं ऐसे में रहे हूँ, देखो तो बसातो है मोय तो। और जिज्जी तो कहती कि साफ सफाई मैं करे आई थी और साफ सुथरो डरो बढ़िया। देखो तो राम की सही में जिज्जी, खुद तो परी है कूलर की हवा में और मोय पहुंचा डारे कुआ पे कि इतनी रज्जी, इतनी कटाई करिए। ओ बा तो कहती के इते खावे पीवे को सब कछु रखो है, बनावे के लाने आटा वाटा रखो, इते तो कछु लो नहीं दिखा रहा मोय। ओ मताई रिया, देखो तो। और जे तो खाद की डिब्बियां, दवाई ववाई जानो कौन कौन प्रकार की है रखी। और देखो तो जिज्जी ने बिल्कुल इसे तो पहुंचा दा मोय इते के उको आदमी तो डरो है विदेश, बढ़िया यही मौका को फायदा उठाने चाहिए और वहां पहुंचा दो उते कुआ पे, सो बढ़िया उते कटाई करे, उते मरे जाए सो सही है और जी जाए सो सही है। अब इते खाद बनात को तो कछु नहीं है। अब मैं इते कैसे दिन काटों? अब कटाई तो चलने 10-20 दिन। अब वो तो का कह सकत, जिंदगी खराब है, आदमी कमाऊ धमाऊ नहीं है, घर के खर्च के लाने पैसा नहीं भेजत। तो अब जिज्जी जैसो कहे सो तो मोय करने ही है। देखो तो रामदी, सही में मायके में तो कभू कटाई बुनाई नहीं करी या, कभू नहीं गई मैं मजूरी। हाँ, सासरे में आके तो सही में का का करने पड़ रहो, बिल्कुल काम कर करके सूख के ठटेरी हो गई मैं तो। हाँ, अब तो कुल काट लाओ हुज्जे उने। एक काम करत, उते जाके देख लेत कि इने कित्तो काटो। इते परे से कछु नहीं होता। उते तो देखने ही है, मोरे देखे बिना कौन चलता है। अन्ने साग सही में कभू कटाई अटाई करी नहीं है, सो डर और लगत कि हाथ पाँव ना काट के धर लो। लेकिन हमारे घर कन हा कौन चिंता है, उनने तो भेज दओ कि हाओ जाओ, अब कटाई करियो कुआ पे। देखो तो जिज्जी तो मोय है ना आउत नहीं दिखा रही, और मोसे तो कहती कि हाँ ते कुआ पे ना पहुँच पे और मैं आ जाऊँ रोटी पानी लेके। कितनी रामदी सही में कितनी दोगलू है, अपने वो भज्जा हाँ राखे सो उहाँ खबा पे बा रही, जैसे 2 लाख को महीना ना कमा रहा उको भज्जा। और बताओ मैं तो इते काम भी कर रही, हमारो आदमी कम से कम 2-4 हजार तो भेजते ही रहते महीना में खर्चा के लाने पैसा, फिर भी हमारे घर में कछु इज्जत नहीं है। अब तो प्यास लगे आई। अब पहले पानी की बाटल ले आऊं, पानी आनी पी लो, नहीं तो मर मिरू आ जाए हूँ मैं। मोय तो जा खेती बिल्कुल नी पोसात, थक अलग से गई, जो घाम इतनो परो है। अभी नहीं जाने काटो है कि नहीं काटो, पनबेसरी का कर रही, का नहीं कर रही, ऐसी दिखात मोय तो जो खेत ठाड़ो ठाड़ो। अगर ना काटो हुई है ना, सो मैं हाथ धर देने काट के, और कह देने अलग कर ले अपनो हिस्सा बांट, अलग हो जाते हैं हमसे, सोई साजी है। मैं तो थक गई, इतनी थक गई, मोय तो जाके और पहले आराम करने, बाद में देखने जो पूरा खेत को काम है। जिज्जी, ओ जिज्जी। काय? मैं तुम्हारो तो इंतजार कर रही कि हाँ जिज्जी अब आ रही, अब आ रही पानी रोटी लेके, और तो मैं तो सुसुआ रही हूँ। तो मैं, ए, ढंग से बोलिए। तो बोलबे की तमीज नहीं है मेरे को कि अपनी औकात भूल गई। अरे जिज्जी, मोरो कहवे को मतलब वो नहीं तो, वो तो इतना कटाई अटाई करी, सो घाम लग गओ, सो थोड़ी जबान लड़खड़ा गई। अच्छा, जबान लड़खड़ा गई। हम ए ना से दे जाए, सो कोने में बैठ गए है। जा शर्म नहीं आई है कि का कहूँ? तो अब आइया, उतनी दूर से कोसन दूर पड़ जात, तो पता भी है पूरा। थक गई सो तो ना झपट जाती सो जल्दी आई सो, जिज्जी, जिज्जी, के तो काट आई और। जिज्जी, काट लाओ थोड़ी बहुत, तो मैं तो पानी पीवे के लाने आई थी। अच्छा, पानी। मैं का दो पूरा ना काटे नहीं ढंग से, और प्यास पहले लगे, ले ढुके से ले। भर ले जाना है। बैठ जाए। सो जिज्जी, तो मैं तो बैठ नहीं आया, तुम भी दो तीन हाथ लगवा लो। अच्छा, तोरी तैयार नहीं करने, मैं काटो, सुन ले। अबे जब ते नहीं आई थी, सो मैं यहाँ काटत पूरा सब कुछ करत रही, घर को, कुआ को, हर जगह को देखो, सास ससुर को, ठीक है? ते चार जना की कहा भाई, अब ये दो चार पूरा काट ले, सो तेने बड़ी मेहनत कर ले। और जब भागे कैसे? और ते काट। अब जिज्जी तुम भी चलो, तई मैं कटाई वटाई करो, तुम पूरा बांधत रह जो है। हाँ, तोरी कौन पाँव हिल लिया है तैसे, जब लो मैं ना हिलूं है तैसे। चल। हाँ। अबे चल, हमारे संगे नहीं ने, छपकुली सी तो धरी है। मोए संगे नहीं में चली। देख तो, देख तो कैसी नंगट पाँवन में मेहंदी लगा, मेहंदी लगा। जल्दी मार चल। ओ कारी, तो जो बता पहले मोए। हाँ? तो अपने मन से शर्म नहीं आई, तैने जब से इतनो काट पाओ। अब जिज्जी, मैंने कौन कबहूँ कटाई अटाई करी या है? अब वो तो सासरे में आके करने पड़ रही, सो मैंने कही धीरे धीरे करने ले रही हरा हरा। मैंने तो आ उतना मोरे ब्याह के 6 महीना नहीं भए थे ढंग से, और कुआ खेत पे आ गई थी काटबे के लाने। नौने नौने बोल जाता कर लाना, ठीक है? हाँ, हाँ, देखो तो, अब तो हुज्जे आदत कटाई करबे की, 150 रुपया में करी तो है मायके में मजूरी। अब जिज्जी, मोए तो है ना ऐसे ही आउत कटाई करबो। अब मैं तो जो कहती कि दो तीन मजूर लगवा देती, सो पूरो खेत बढ़ा जातो 2-3 दिना में। आ रा रा, तुम्हारा बाप है, तो पैसा देबे मजूर नन के, नहीं? अब अकेले के बस की थोड़ी है आज दो तीन खेत। और ठाली ढंग से हंस जाओ, जल्दी काटबे लग जा, नहीं तो हमने तुम्हें काट दो तई। अब देखो जिज्जी, बात ऐसी है कि तुम तो सोई करो कटाई है, तुम करो आधी आधी, हम करें सो खेत निपट जे है, हैं? हाँ, हाँ, मैं तो काटूं, लेकिन ते दिन में काट, मैं रात के काटूं। जिज्जी, तुम काहे नहीं काट सकती है? दिन के तुम कटाई कर लो, रात में हम कर ले कटाई। अच्छा, तोरे बाप देख लो तो चार रिश्तेदार आ जात घर है नहीं, तो ये कर देना स्वागत पानी, चाय तो बना के नहीं ढंग से जानत। ओते मोर से चली के अभी के लाइन दिन के तय, तुम कर ले जिज्जी, रात के मैं कर ले हूँ बढ़िया जिज्जी। हमने दाना ऐसे सुम्मे लगाई गेहूं में। ढंग से जल्दी। देख, देख तो, देख तो, इसको काटबो नहीं आउत। ले मैं बताऊं, ले ना हा। हंस गया बता। ऐसो काटती। बाप राज काटो नहीं है का? ऐसी हो मैया। देख, देख। ऐसो काटो जा तुम्हारी मत आई। ठीक है? खावे के लाने चार चौथिया चाने, हमने नाच दावा सी तो गंडा सी ओढ़ गए दो ठैया बकासी। ठीक है, ले पकड़ हंसिया, वो काट, बैठ दे जल्दी। खाए की खदान है। बाप के तो सोने के पल्ला डरे रे, अना धना तीन चना तो दे नहीं को। ब्याह में ऊपर से का खावे ते आ गई सपोर्ट बताऊ। अब जिज्जी काट तो रही हूँ ना मैं, अब कहाँ मुँह चला रही हूँ, ऊंच नीच बोल रही हैं। हाँ, मैंने ऊंच नीच करो, सामने मुँह खोल लो साफ सो। देखो जिज्जी, ज्यादा है ना पैसन की धमकी ना दो कि बाप ने कछु नहीं दओ। हमारे बाप ने तो इतनो दहेज दओ, ठीक है? हैं? बेच के खा तो लाओ, यही में तो तुम मोटा गई हो। अच्छा, तोरे बाप ने दओ का का तू? इतना सब कछु दओ तो, कूलर, फ्रिज, बेड, एड, सब कछु, अलमारी, सब कछु। देख तो, देख तो, भाग जा महा। वो बेड में दिन लग गई थी तुम्हारी मताई, ऐसो बेड दओ तो, आदमी दे तो 50-60 हजार को दे, तोरे बाप ने पुराने से पुरानो बेड दओ तो, ठीक है, हमारे ज्यादा खर्च, हमने चबुअन में 1032 ही नीचे गिर गई। जी हाथ तो मोरे भी है, ठीक है, वो तो मैं बड़ों को लिहाजा करे रात की, how जिज्जी लगत बड़ी है, सो नोई मैं कछु कात। सुन, अगर जोन दिन हाथ उठा देना हमारे ऊपर, जोन हाथ उठाए, वही हाथ काट के दूसरे हाथ में दे देबी तोरो, ठीक है? तो एन कहूँ की नांगन, जोन दिना से घर में आई, सो सब तो चाटत पोछत जा रही। अब जिज्जी मोह ना चलाओ, ठीक है जी, पूरी बांधत रहो। पूरी। ते ही बांधे, तोरो बाप ने आए ते बांधवे के लाने, मैं नहीं बांधवे वाली, ठीक है? अब जिज्जी बात तो ऐसी है कि तुम्हें है ना थूक के चाटवे की आदत है। अबे का कह रही थी कि हाँ तै काटिए, मैं पूरा बांधो है, अब कैसी मेटत जा रही? और जोन भी तुम्हारे बाप चार रिश्तेदार बैठे, उन्हें को पूछे चाय पानी है, कोई नहीं चाहने का, जन्म की इकड़ू तो रही, ओते बाप राज कोई नहीं आवा तोरे घर में का। रहन तो दो, रिश्तेदार चाह रहा है, सोने भाग जा माँ, भाग जा। इतनी चिंता होती ना खाए काट रही तो रोटी ले जान दो। तोरे बाप के नौकर लगी सो तो रोटी लेवाऊं, नहीं? तो और सब सुबह सुबह से भूखों कहाँ भगा दओ तो कि जा काट, मैं लेके आ रही रोटी। तो का 3 बजे नहीं उठ सकत थी, भोनसारे से बना लेती और बेर लेती। का जीजी, तुमने मोए कल बताओ तो कि कहो कल से कटाई होने से सुबह जल्दी उठिए रोटी पानी के लाने। आहा, सो तो एक ही काम बता दो, सो तो एक ही काम पकड़ के रह जाए नहीं, और नहीं जाने अब घर गृहस्थी में कछु काम नहीं रहता। मोए देख ले पहले कि ढोर बछेरू को उतई, कुआ खेत को उतई, घर को उतई, बाल बच्चन को सबको साधने और चार रिश्तेदारन को, शर्म कर तना और अपने मन से करबो देख ले, सोच ले, ठीक है? हाँ, और सीख ले कछु। अपने मन से का कर सकत हम, हमारी तो कोनो घर में चलती नहीं है, तुम्हारा हुकुम चलत सो तुम यहाँ बताउने आए कि अब जो कर अब ऊ कर। अच्छा, 10 साल से तुम्हारी मताई नहीं आ गई थी, ते समारवे के लाने, 10 साल से समार रहा, चार रिश्तेदारन को, उतई घर को, और जोन तुम्हारा खसम है ना, और संगे ऊखा पढ़ाओ लिखाओ, सब कछु करो, वो ब्याह कर, आज तो डायन भूल गई सब कछु। देखो जिज्जी, मताई बाप लो ना जाओ, ठीक है? का कर रहे थे? मैं गम ना खा पे हूँ, ठीक है? सो का करे? हम लटोर लटोर तई मारे सो। कोई नहीं है, मार के डाल जाबी। वो तो मैं बड़े को लिहाज के रखी तो है ना। चला ये जो। मैं तो ही उनाई कहीं बिछा के धर दो, ठीक है? अच्छा, तो उनाई जैसी बिछा है मोए। हम तो डर दे है ना है। चल नहीं। हाँ, हाँ, मार डारो हमें अकेलो जान के, हमारा आदमी विदेश डरो कमाए के लाने, सो मार डारो। हमें तो बिल्कुल खा गया रहे तो हाँ, एक काम कर, अलग कर ले बंटवारो अपनो, ठीक है? हमें तोरे संगे रहने नहीं है, ऐसी कुलच्छन के संगे, नांगनन के संगे। आउत नहीं तो डस ला, ससुर खाओ, सास खाओ। बढ़िया ही, ढंग से काटबो सीख ले, ठीक है? जल्दी हंसिया उठा ले और रो रो जे छल छंद बगराए ना हमारे लो, सो हमने धर दो यही में काट के। मैं जाती तो साजी थी, कहाँ से बदी रही जे नांगन कुलच्छन। आउत नहीं तो सब चाट ले गई और संगे हमें चाट भी फिर रही। अब हमारा जो ढोंग धतूरे बगरा सो हमने धर दो हंसिया सो चली गई भाई बैकुंठ खां। सो बाहर फूंक ले अभी। फिर रोई। पहले जो बता का लेके आई थी ते अपनी माँ के से कि तुम्हारा बाप धर गए थे कमा कमा के, ठीक है? सास ससुर की कमाई तो लादे फिर रही है, उनने जितनो कमा के धर दो, गौना गुरिया सब कछु जो लादे फिर रही हो, मोए जोन दहेज में आओ तो सो सब बेच के तेने खा लाओ। और हाँ, तुम्हें नहीं करने कटाई अटाई, सो हमें भी नहीं करने, ठीक है? तुम्हारे बाप के इतने नौकर नहीं लगे कि तुम्हारे बाप को हमने कड़ुआ खाओ, ठीक है? और ज्यादा हमारे लो करो ना, हमारे एंगर I, सो हमने हंसिया है ना, चार फाड़ कर दो, ठीक है? चार फाड़। ओ, अरे, अरे, अरे। का हुआ बहू? अच्छा बाबू, भाई साहब की तुम्हें तो बैठे मिल गए, हम का बताइए, हमारी जिंदगी तो बर्बाद है। अब तो ऐसे दिन आ गए कि कुआं में जाए और दो तीन डुबकी लगाए आए। का हुआ सो यहाँ? राम दी सही में, घर में रहा सो घर में जितनी खरी खोटी सुनाओ तो इतने कटाई करबे मोए पहुंचा रहा तो सुबह सुबह से कहती कि हाँ रोटी लेके मैं आ जाऊँ, उते पहुंच ना पाए और रोटी पानी सब मिल जाए तो। बताओ तो सुबह से भगा दो तो मोए बिना चाय पिए के कहती कि हाँ तो चली जाओ, चाय आए सब तो उते ही मिले। और मैं ते आके मैंने है ना 1-2 घंटा कटाई वटाई कर ली, देखो तो कम से कम आधो खेत तो मैंने काट डारो। मैं उनको इंतजार करे बैठी कि अब आ रही जिज्जी, अब आ रही पानी आनी लेके, मैं भूखी प्यासी काटबे लगी। मैं तनक इते आई आराम करबे के लाने कि तनक पानी आनी पी लो, तनक सुत्ता लो, सो इते मुँह पर ही मिली जिज्जी। सो बागई जैसे तैसे काटबे के लाने, सो कटाई कटाई होते कहे हाँ, कछु करने अन्ने है नहीं, और मोए इतना चलाउने, मोए इतनी खरी खोटी सुनाई, कहूँ दहेज पे हन, कहूँ ई पे हन कि तोरो आदमी कछु कमाउत धमाउत नहीं है, ते घर बैठी बैठी खात है मुफ्त को। अरे बहू, बत का गलत है का? तुम्हारी बड़ी बहन जैसी तो वह है, सही के लाने तो कहता ही है। सही कह रहे जिया, सही कह रहे तुम बिल्कुल। हम कहूँ गलत कहता ही नहीं है। ये तुम्हें नहीं कछु आओ, हमारी जिज्जी तो बहुत अच्छी है। तुम्हें सब्जी बना सो नोन ज्यादा कर देने और रोटी बना सो बाहर के रख देने, तुम्हें कछु नहीं आउत। अरे महारानी, ये तो तू तो दैया करबे बैठ गई नहीं, इसके नहीं है कोनो काम। भाई तुम का करो, मैं जो बता दी पहले। इतनी आ गई जल्दी भाई साहब से बकर बकर करबे के लाने। और जो थूथना काया दिखावे लगी, जो मोनी ढाकत बना दे सो। बड़ी बेस की सुंदरी है। भाई साहब तुम देख रहे हैं? भाई साहब का देख है? भाई साहब उल्टा हमें देख ले भी। जिज्जी घरे तो चल, ताजी ताजी मोए रोटी बना दे, भूख लगी बहुत देर से। क्या शर्म नहीं आवता कि वो भाई क्या भूख है तो चार ठैया रोटी बना दो कि पूड़ी लो सेक देती, तो कलेवा तो कर लेते वे। बहू तोरी गलती यह है, तो सवेरे रोटी बना दी थी, फिर चली जाती कुआ पे। पकाया हो मसे, बात तो चिपक गई फेविकोल की तरह, जैसी फेविकोल है जोड़ दो ना सामान, चूड़ियां उड़ियां, कंगन अंगन जो कछु फूटा तो वो जोड़ दो, सुबह मसे जोड़ दे। ओ चल, ओ सुन ले, अब घरे बाद में आ है ते पूरो आधो रहेगा खेत कटबे के लाने। अगर कटो ना मिलो हमें, तो अब तुम्हारा कटिया कर दे हम, जो ध्यान कर लीजियो, ठीक है? तो जाके तो पसंद नहीं है छाए में, बड़ी छाए की देरी हो गई। चल ले हट, क्योंकि बगल में ना बैठो करे, नहीं तो ते उनको कुछ ना सूझ जाए, रगोली सी तो धरी छपकुली सी। छछूंदर, और जल्दी काट के चली जाइए, नहीं तो आप भाग गए जेठ। ऐसे थुथार भी कितने जाने। देखो तो सही में कैसे घाय के बिदे हमें तो। ना वा जेठानी साची है, जेठानी तो चलो छोड़ो, लेकिन ऊ जेठ तो है इतना समझदार, लेकिन ऊ है ना लुगाई को दब्बू है, कहूँ का पिंदोला भेड़ा केड़ा। एक और लुगाई ने जैसी कह दई सो वैसे ही करने, और लुगाई दूर से आंखें दिखा दे है सो बिल्कुल वही के सारन में नचे। मैंने इतनी उहाँ बातें सुनाई कि तुम्हारी लुगाई ने ऐसो कही, मोसे वैसो कही, उने बिल्कुल एक शब्द नहीं बोल के जानो कि हाँ बहू तोई गलती नहीं है, मोई लुगाई की गलती है। हाँ, तुम जो बताओ पहले। का बता रही थी? वो तो मोकी ज्यादा सुनन लगी। अरे बा, बात के बताउन लगी थी। अच्छा, बात के बताउन लगी थी। वो का है वो? तुम जो बताओ, रोटी नहीं मिली, दो जीजा सारे बमक के पहुंच गए कुआ पे, तो का करिए, भूखे फिरत रहिए दिन भर। अब जितनो मैंने काट लो, कम से कम वो तो बांध के धर दो। काय भौजी, कट गओ कि नहीं कटो? हाँ लाला, कट गओ। मैं जो कहती, कहाँ जात हो तुम? कहूँ नहीं, अपनी कुगई पे आ जाते सो होता ही, अब पिसिया कटाव हो ही गई सबकी। सुबह कटे, रात के काट भी हम तो, ये घाम दिन के तो घाम लगत बहुत। हाँ, घाम हो लगत है। और मैं जो कहती लाला, हाँ। अगर मजूरी में काटने हो सो अपने खेत काट दज्जो है, पैसा जो भी हो लगत हो मजूरी में सो ले लज्जो हमारी जिज्जी से। एक काम करबी, कोनो लड़कन से कह देबी, गाँव में पूछवा देबी, सो अगर वे कहें सो काट देबी। हाँ लाला, अबई बस कटाई होने है, वो तो जो खेत बस कट जावे, फिर दूसरो खेत तो बाद में कटत रहे। सो ना हो तो अब दिन के जो काट दो और बाकी रात की टाइम अपनो काट लइयो खेत। ऐसे में तो फिर हम थक ना जाबी के तुम्हारा कटवाबी दिन भर, फिर रात के हम अपनो कैसे काटे, फिर तो थक जाबी बिलात हम। अरे लाला, वो तो बात तुम सही कह रहे, लेकिन हम तनक परेशानी में तो आए हैं। वो हमारी जिज्जी कह गई कि खेत हमें कटो मिलो चाहिए शाम की टाइम लो। सो अब अकेले थोड़ी बनत है काटत, सो तुम काट लो, बाकी जो भी पैसा टका हो रहा है मजूरी के, सो ले लज्जो नहीं से। बा बात तो ठीक है, सो और तुम्हारी जिज्जी कहाँ गई, बिना कटवा लेती संगे। अरे बात तो ऐसी है मसमोटू कि अब उनसे कज्जो ना तो, हाँ। उनको तो तुम्हें पता ही होगा कैसी पता तो है ही। भैया वहाँ कटवा दे रहे, मोय भौजी की दया आ गई। चलो तो फिर कटवा दो, तुम काटो तो, पर जो कह रहा भौजी कि 300-300 रुपया लगे। हाँ, हाँ, बिल्कुल ले लज्जो 300-300 रुपया, जिज्जी से ले लज्जो, अब भी घर ही तो बैठी रहती हैं। हाँ, जिज्जी घर नहीं, तुम तो बीच तमें जाना ही। हाँ, ठीक है, हम देबवा दे हैं पैसा। हाँ, ठीक है तब। बियाड़न के गई बा झाड़ू, मैं बाद में लगाऊं, पहले वहाँ देख आऊं, का पता वो तो बैठी होए गप्पन में कोनो की। अब जो सही करो मैंने कि मजूर लगा दए। अब पैसन की रही बात तो दे है भाई डायन कहूँ की, और उको आदमी दे भूत कहूँ को। मैं जो कहती लाला, शाम तक तो कट जे ना पूरो खेत। हाओ, हाओ, कट जे, काहे ना कट जे? हाँ, सो मैं जो कहती, कट जे तो शाम के आ जज्जो घरे, ले लज्जो उनसे पैसा, जेठानी से हमाई। अबे तो तुम कहती कि हम दे दी। अरे, सो हम भी रहे हैं घरे, सो दिबवा दे हैं पैसा। हाँ, हाँ, ठीक है ता। तो हम जा रहे हैं घरे। हाँ, चली जाओ। अरे, तो शर्म नहीं आई है, हैं? ये बाप कौन चुका है इतनी मजूरी? तेरा बाप आया चुकावे के लाने? जो बता, जितनी न करने नहीं है, जितनी मजदूरी देने ने, वो का रे? अरे तो खबरदार भौजी, जो तुमने धक्का खाया था, हम कौन तुम्हारी देवरानी है? का रे, तुम्हारे से कीने कही थी कि जो खेत काटबे आ जाइयो तुम्हारे? नहीं, नहीं तो कही थी भौजी ने। भौजी की ठर्री कछु, ते ठर्री आने दे, भाग जाते से नहीं तो हमने नकुआन में दो, गोस पसर गा। ओ भौजी, भौजी कह दे, कुआ में गिर जा, जा, एक बार कह दे, कुआ में गिर जा। गम में खा जा, गम में खा जा, नहीं तो मेरा खेओ गम, ठीक है? आपकी बहन तो ये सोच दे, मुक्का के बिल्कुल उड़ जे है। मोरी छाती पे होने लगी तो। ते कैसे बोल रही उनसे? कैसे बोल रही उनसे कि लुगाई है तोरी, हैं? ओ कुआरी ते। इतनी अज्जी, जो फुग्गा तो ई के लाने फूल गई है। ये जोन जब फूल गई ना फुग्गा से, भाई मैंने पुचका दा तो, ठीक है? हमने धार दा छपकुरी से माँ हमें दरिया से जो चट गई। तुम तो काटो पैसा नहीं से लज्जो। तुम्हारा बाप दे है पैसा कि तुम दे हो, ठीक है? मैं नहीं देवे वाली हूँ ना, एक कनू का ना मिले पिसी को, ठीक है? जान खसम से ले आने, सू खसम से ले आके दइये ना रहना बापन, हाँ। तुम उनका लड़ना हो तो घरे जाके हाँ, लड़ो, जाओ तुम रे। काहे ना दे हो 300 रुपया? बे अपने कामई को तो मांग रहे पैसा है, को आधे दिन में पूरो खेत काट के देत है। तो तोरो का करने थी, तोरी आरती करने थी, ते नहीं काट सकत थी। मसमोटू ज्यादा हमारो यार ना, ठीक है, नहीं तो ककरी खाई छील दे हमें। हाँ, मैं कह रहा, कहा नहीं तो हम मूरा सो मार बकला सो देर के फेंक दे। अच्छा, अच्छा। हम पे कछु ना करत बने। वो हम तोरी आरती करत रहते, हमें मारे सो। कर ले आरती, मुंह में घूस ले दो ठज्जा। घूस ले अपने ही में। तो बहुत ज्यादा कर रही, बहुत ज्यादा कर रही। तोरी दाई मुड़ी पे फोड़ मैं नारियल, सब मैं तो फोड़ दूं तोरी मुड़िया पे, तो डुड़िया सी भर जाए, ठीक है? भैया, अपन तो काट लो, अपना तो अपने काम को पैसा चाहने। अब सही जगह चल, अपन तो काट ऐसे। आओ। अपने जैसो ना समझिए, सारी छपकुली सी धर दो, ऊपर बैठ जाओ तो टमाटर ही पे चल जाए, ठीक है? अच्छा, मैं कछु ना कर पाऊँ, ठीक है? ना से दो, ना से पतंग है, उड़ के जाने कौन से पेड़े पे लटक जाए। मोए पतंग चढ़ाओ, पहले देख ले मोए, लेवल देख के बात करो करे मुझसे, ठीक है? हाँ, रान तो दे बोरा कहूँगी, भाग जा माँ। भाग जा माँ, छपकुली। तैने मोए हाथ कैसे लगा? चले, चले, बहुत होगा। तैने हाथ, मैं तो बताऊँ। अब मैं पहले वाली तोई देवरानी नहीं, मैं तो तोरी जेठानी नहीं पहले वाली। अपनी हद में रह, हद में रह। अपनी हद में तैं सोई रही है। दाई, मैंने मार मार के तोरा तेल निकाला था, बहुत ज्यादा सोई। जिज्जी ने पैसा तो दए नहीं है, वो बजार जाबे आ कह दई। ना, अरे ते मूड देना। ओ मताई, ऊ मोटू ने लाला को गाल चपटो कह दओ। भौजी, बहुत होगा तुम्हारा देखत देखत, अब देखो, अब सहन ना हुज्जे हमसे। तो तैं काए आगे आगे लुक लुका रहो? तो एते काहे लड़ती सो, माँ जाओ ना, माँ मैदान में लड़ो। माँ काट ले ना। काहे जेते हमें तो एते ही काटने, तम काहे एते मूड़ पे चढ़ी फिरती? हमारा खेत, हम तो मूड़ पे चढ़ा, चाहे तोरे ऊपर चढ़ जाए। तुम्हारा तो बाप ही को जो खेत। हमें कह रहा हम बैठ जाए टमाटर पे चढ़ जाए, ठीक है? उसे बात ना कर, ठीक है? मुझसे बात कर, मुझसे बात का करने हमें? चल पहले जो बता दे। ली। दीदी पैसा। मोए ला तुम पैसा। भाग मैं पैसा को बाप। ये तो देख पहले कितनी लड़ाई है। काटा था। दीदी, पैसा कौन सी कलाई सेट ले आ मैं? अब ओ दीदी। दाएं। दीदी पैसा। दीदी, सेंडा ही तो पानी देते तुम दे दो, मैं सेट ले आऊं। माँ, भाग जा, बेटा, भाग के जा, लुड़िया भाई, तो ना बोल गया, वो ना सुना। वो तो दिन में तुम्हारा बाप घरे आ रहा, तो सत्य कछु नहीं बोल पा रहा, तो क्या तुम्हें नहीं है दिमाग है? मैं जिज्जी लौटा दो, दे दे। भाग जा इधर से, गांड सी का लुड़िया। हाँ, वो तो भाग जा, ना बोल गया ना, सुना, मैंने काहे ना बोला, काहे ना बोला? जिज्जी पैसा, पैसा दे दे। पैसा, पैसा, तो पैसा नहीं पड़ गई ते, मोरी तो लड़ाई होने लगी। एक तो लुड़िया की बहन घुड़िया सी जगह उनकी बहुत बमा करे। भाग जा, वहाँ डाइन। दीदी पैसा, दीदी पैसा। ए, बाद में लड़की, पहले पैसा जो दे दे। मसी आ गवा। दीदी पैसा। भाग जा, वहाँ निकल जा, पैसा तो हम ले ही ले अभी तुमसे। दीदी पैसा, तुम ले दो पैसा तो। तुम्हें मिल जाए पैसा, ठीक है? और ना मिले ना, सुन के हाट बेची है जो मंगल बाजार में। हाँ, तो पैसा दे दे। फूल डाले, मखाने फेंक जाए ना, काला ही परोलो। जब बंदा ही जो है ना, तो आ जाते। मोए धक्का देते ने, हैं? मोए धक्का देते ने। कहे तो बहुत कर ले। भाग तो फिर जब मैं यहाँ बताऊँ पहले ढंग से। जीजी, जीजी, पैसा। ले पैसा, ले पैसा, ले पैसा, ले पैसा। और पैसा, और बाप के हाड़ ले ले। जीजी के फूल डाले आए इलाहाबाद में। सेठ, वो सेठ कौन सी कलाई सेठ ले आऊँ मैं? ठटरी, तो सेठ की परी, कलर की परी, कौन मतांजन हजार दिखा रही था, ये मैं दे रही पैसा। ले, जो 1 रुपया जब बाल कटवा लग जे। ले, 2 रुपया। बहुत हो गया ना उनको देखत देखत। करे आई टूट गई प्रिया मोरी। ठीक टूट गई, सोने पे सुहागा होगा, अब कम से कम कोई सी पे तो बैठी रहे। मैं तो कहत भगवान जो मोह खुतल लेवे। ओ प्रिया उठा ले जैसी भाई सो भाई, अपन तो दोई जनी देवरानी जेठानी का सुख दुख में कबे आवे काम है, अबे नहीं आवी तो ओते लो, लो बाबू चल घर लो मुए, लो बाबू चल। मैं नहीं लुवा जा रही, ठीक है? मैं तो कहत भगवान ये घाम में डरी डरी सूख जाए, सूख के पापड़ हो जाए। हाय रे, तो ही नास हो जाते हैं, सो बोलत मुँह से। हाय रा। और सुन ले, मैं तो जा जा रही। और डायल लो बाबू चल रे। अरे तो भैया की तो आज कह के तू तब देख ले, झेल ले, मैं तो जा जा रही। ओकी ठंडी कर जाओ कि मखाने से फेंक जाए मैं का। हेलो दोस्तों, हमें आपकी मिस प्रिया बुंदेली। दोस्तों, आप से वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और ऐसी ना भग जाइयो, वीडियो हाँ लाइक और चैनल हाँ सब्सक्राइब जरूर करके जाइयो। और दोस्तों, वीडियो में आप हाँ कौन सा पार्ट अच्छा लगो, जो भी बताइयो कमेंट में। और मिलाते हैं अगली वीडियो में, अपना अपना ख्याल रखियो।